एथरा लक्कनर। जोहार। ओलगदन होरमारिन। निकी रअनर होले जरा सा कमेंट नना। एकसन रअदर। मेंदरा लक्की रई। लक्की अक्कुन पुना नलख मनो। अख़ा लक्कादर अक्कुन जे सीजीएल गही जे नेड्डा रहचा, बिड़ना गही एग्जाम डेट जे रहचा, आद अक्कुन स्थगित मंजा केरकी रई। अक्कुन पुना इकला मनो, अक्कुन इदी गही हनी मला ओथरकनर। तो एग्जाम गही डेट इकला बरो, अक्कुन मल बरो, अक्कुन इदी गही तो बातारा पोल्लो, अक्कुन वेबसाइट नू बरो होले दिम पता लग्गो, इकला एग्जाम मन्ना बरी। पहें नम्है क्लास जे रई एकासे मना लक्की रई, अन्ने लेखा मनते रओ, धीरे धीरे, धीरे धीरे सीजीएल गही कत्था मनते कालो। लगभग लगभग आधा ती हूँ बग्गे सिलेबस मुंजरा केरकी रई। पहें जुक जुक सिलेबस दिम रई आदिन बछरकी रई। निकी रअदर ऑनलाइन जरा सा। 1 मिनट जरा सा। निकी ऑनलाइन एथरर होले पता लग्गो मला। मेंदरा लक्की रई, लग्गी के मला मेंदरा लक्की रई एन्दरा। कमेंट नना। जोहार, श्याम राम, जोहार। ठीक रई, मेंदरा लक्की रई। लगे अन्ते। बस इदे मग मेना रहचा। मेंदरा लक्की रई। एरा सीजीएल गही जे नेड्डा जे रहचा एग्जाम गही डेट रई, इन्ना बीड़ी पत्ता पत्ता बेड़ा नू, वेबसाइट नू जे बरचा केरकी रई, जेएसएससी गही हनी वेबसाइट नू, अरा इदी पत्त नू ओन्टा वीडियो हूँ कमचका रई, एंग्है अरा ढेर बग्गे न्यूज ने लेखा बरआ लक्की रई। नेला पैरी पेपर नू हुरको कालो। पहें सीजीएल गही पत्त नू, पहें एकअम पत्त नू दिम एकअम हनी रई, इदी गे ओन्टा खीरी रई, अदी गे महबा ई एग्जाम पत्त नू दिम मला, यशोदा टोप्पो जोहार सर बआ लक्की रई, जोहार। नू मला मने कुजूर जोहार सर, जोहार। होरमर गे ले। ई जे हनी ना ते खीरी चर्चा नना लक्कादन। ईद हुरमी एग्जाम के लिए नमा कुँड़ुख़र के मझी नू ढेर इम्पोर्टेंट रई, ढेर महबा इये ईद। अरा इन्ना ते जे खीरी हिके, ईद रई रुइदास ता खीरी। जे कादिन अक्कुन हनी नाम बअदत रोहतासगढ़। अजगुत ता खीरी रई, ई खीरी गही पत्त नू इदी रई कि खीरी नू ढेर बग्गे डंडी रई, ढेर बग्गे खीरी रई, नन्ना नन्ना गुसन जरा जरा सा आगू ख़ोख़ा नना दरा दी ओन्टा एन्ने लेखा खीरी रई, एकसन जरा सा दिघा रई, एकसन जरा सा सन्नी रई, एन्ने लेखा ई खीरी तेंगका रअनर। इन्ना ता जे कत्था नना लक्कादन ईद पोथी नू जैसे रई, चाचका कुँड़ुख़ कत्थ खीरी अरा डंडी, आ पोथी नू चिचकादन, आ पोथी नू जे टीप रई कुँड़ुख़र गही रोहिदास ती बोंगना। अरा पेंछुस जे रअदस आस रेभ ए ग्रिगनाडस। रेभ ए ग्रिगनाडस जे रअदस आस कुँड़ुख़र गे पत्त नू ढेर बग्गे आस हनी रिसर्च उठी नंजस, पहें कुँड़ुख़र गे कत्थन जे रई आस ख़ोंड़रा गे नलख नंजकादस। तो एन्ने नलख नन्ना पत्त नू दिम आस ढेर बग्गे कुँड़ुख़र गे मझी नू जे खीरी रहचा, डंडी रहचा, अदिन आस टूड़का पोथी नू। तो आस एका पोथी नू टूड़का रअदस, आ पोथी ती दिम इसन तर्जुमा नंजकन। तर्जुमा एन्देर ननोर, आस टूड़ियस, आस रोमन स्क्रिप्ट नू, रोमन लिपि नू आस टूड़का रहचस, अदिन इदिन देवनागरी लिपि ती टूड़का रई। इन्ना हूँ नाम जे बग्गे से बग्गे कुँड़ुख़ गही जे नलख मनी, आद देवनागरी टिप नू रई। एन्ने लेखा। ठीक रई। तो बग्गा से बग्गा अक्कुन एरा हुरमी गुसन चलन मंजकी रई, देवनागरी लिपि नू दे बग्गा मना लक्की, यूनिवर्सिटी नू बचना टूड़ना एकसन हूँ एरो तो नम्है गुसन देवनागरी लिपि नू रई। पहें कुँड़ुख़ गही नलख अक्कुन मन्ना गे पत्त नू तोलोंग सिकी अरा बरना लिपि हूँ बरचकी रई, पहें अदिगे आ बग्गा देवनागरी के मुकाबले नू आ बग्गा मल्ला, पहें बआ लक्कनर कुँड़ुख़ नू अंग्यारना गे नलख मना लक्की रई। नीम होरमर रुइदास ता जे ख़ीरी रई, अदिन मेंजका मनोर। तो एकाम हनी जे बिड़ना मनी, अइय्या नू रुइदास ता कत्था ओथरा दरा, होआ दरा हूँ टीप नू मेन्ता चिनर। अरा इदिगे महबा रई, मेन्ता रई, इदिगे एरना रई, तो इय्या नू जो इम्पोर्टेंट जे नलख रई, इय्या नू ख़ीरी उठी नू जो मनी, आद इदिंग मनी कि रुइदास नू मन्नर, रुइदास नू जे आलत नम्है कुँड़ुख़र मन्नर उठी, आर एक तरह चले कानर बहरी तरह, टोड़ंग तरह हनी सेंदरा बेचा केरकर रहचर, ख़ने आ पद्दा नू निकिर हूँ हनी मेतर मल रहचर। तब आरे बरगेर जे बरचर, मने खट्टा खोड़ आ जे बरचर, आर हमला नंजचर, ख़ने मुक्कर दिम चोचा दरा आर ती लड़चर गुट्ठी। तो एन्ने लेखा कत्था रई आर फिर आर हनी हरचर केरर आर भोंगर केरर। तो भोंगर केरर फिर आर गे पता लग्गिया कि भाई इसन हनी मुक्कर रहचर। फिर किरना दरा फिर से हमला ननर। आ बेड़ा नू दे होरमर कुँड़ुख़र छिती छान मन्नर कानर। तो ईद हिके मूली कत्था हिके ख़ीरी ता दिम। अरा ई कत्था दी इय्या नू हूँ रई। तो इय्या नू जे रई नमा जे कुँड़ुख़र रअनर उठी होरमर गे ई ख़ीरिन अख़ना चाहिए अरा लगभग लगभग होरमर अख़नर दिम। जयनाथ उराँव, एग्जाम डेट। एग्जाम डेट तो एरा JSSC दिम ओथरो होले एका बारी बरो आ बारी कत्था मनो कालो। अन्ने लेखा कत्था मनी। तो इय्या नू जे टुडुस बाचकादस अदिगे पत्त नू दिम ख़ीरी तेंगा लक्कादन। ई ख़ीरी नन्ना नन्ना राजी नू नन्ना नन्ना लेखा ती तेंगनर। जो मूली कत्था जे रहचा आ तेंगकन। आ मूली कत्था गे दिम इसन निचोड़ इय्या नू रई। इय्यन ती दिम मेन्ता बरी एन्ने लेखा या फिर एन्ने हूँ नमा कुँड़ुख़र गे पत्त नू अख़ना चाड़ रई। कुँड़ुख़र गही रुइदास ती बोंगना। एरा एन्ने बअनर उठी होरमर हूँ बअनर कत्था ख़ीरी ती मनी कि रुइदास नू जे रहचा, नम्है राजी रहचा, असन राज पाट रहचा, अरा अजगुन ती कुँड़ुख़र गे एकदम गढ़ रहचा ओन्टा। एकासे अक्कुन हने गोट्टा राजी नू अगर एकसन बअनर होले झारखंड राजी नू कुँड़ुख़र गही गढ़ रई। एन्ने लेखा आद हूँ हने दक्षिणी छोटा नागपुर नू जे हने राँची, दक्षिणी छोटा नागपुर, राँची, गुमला, लोहरदगा, सिमडेगा, इबड़ा सब होआ दरा बाद में कहीं इसन कुँड़ुख़र गही गढ़ रई। इसन कुँड़ुख़र मजबूत स्थिति रअनर। अन्ने लेखा दिम रहचा एका बेड़ा नू कुँड़ुख़र गही रोहतास नू आर गही गढ़ रहचा। तो ईस टुडुस बादस कि हुल्लो परिया नू कुँड़ुख़र एन्दरा रई एग्जाम डेट एन्देर गे कैंसिल मंजा तेंगा। ई कत्था तो कोने बापलो ने कोने एन्देर गे कैंसिल मंजकी रई, एन्देर गे हन मंज। ईद नन्ना नन्ना खबर रई, बरो आद पेपर नू एरके लोके, आद कोई इम्पोर्टेंट मल हिके। बस मंजा केरा डेट हनी कैंसिल मंजा, अरा पुना डेट ने बरो अदिन एरके। ठीक है ना? एले ख़ीरी तरा बरदत अन्ती। तो आस बादस के हनी हुल्लो परिया नू कुँड़ुख़र अजब गढ़ नू रहचर। अइय्यन ती बोंगर की हनी हरदी बन नू बरचर। अरा जो कुल्ला अइय्यन ती रहचर दरा आर बोंगर की पिपरी पाट नू बरचर। फिर अजगुत ती रुइदास नू बस्सर। ई इजगुत इजगुत एन्देर केरर एन्ने लेखा नीम हनी एरके लोके एन्ने लेखा पोथी जे रई जीतू उराँव सी आस गुन नीन पोथी एरा ओंगदर सिंधु घाटी सभ्यता एन्ने लेखा आस गही टीप रई हनी पोथी रई। तो इजगु इजगु ती कुँड़ुख़र केरर अक्कुन एन्देर एन्देर कारण ढेर बग्गे कारण मना ओंगी। उज्जा नोंगा गे आलर गे मल ख़क्खरा लगिया होते ख़ने अजगु ती अम्बा दरा अत्रा अत्रा चले केरर। या फिर अजगु हूँ आलर बरचर होते खलबर आलर बरचर आर पिटना ओंगना लेखा नलख नंजर ख़ने अजगु ती हूँ बोंगर होते। पहें कुँड़ुख़र एसन अंड़सियर, तो कुँड़ुख़र एसन हनी ई पुथिन मला, ओन्ने एंग्हा कत्था दिम बआ लक्कादन कि कुँड़ुख़र इसन अंड़सियर हने राँची नू, जे मने राँची बअना गे पत्त नू मंजा केरा, राँची जे जिला रहचा, एरा राँची कत्था जे मनी काली मला, अइय्या नू हनी एकअम खीरी गुट्ठी मनी, राँची पत्त अक्कुन ता राँची मला, राँची पत्त नू मंजा केरा राँची, गुमला, लोहरदगा, सिमडेगा, खूँटी। ई हुरमी मिलाय के ओन्टा जिला मना लगी राँची। ख़ने अक्कुन राँची। अक्कुन नन्ना नन्ना राजी ता कुँड़ुख़र हूँ गुमला, लोहरदगा गे हूँ नामे होआ लक्कनर। पहें इत्ता ता होरमा आलारिन होरमर राँचियर दिम बआ लगियर। तो राँची मने इत्ता कुँड़ुख़र गे बग्गे पैंठी ती। ई एकसन हूँ हनी ती बरचर कुँड़ुख़र पलायन नंजर दरा। तो आर ओन रोज नू ई कोहाँ अड्डा नू हनी बसचर केरर। ईद ओन्टा दो ठो पद्दा तो मल्ला, ई बग्गे ढेरी बग्गे पद्दा रई। तो एन्दरा कुँड़ुख़र एकासे तो बरचर दरा ई बग्गे गोट्टा राज नू बिड़ारर केरर आर। ईद मना ओंगे। अब मंजकी हूँ मनो होते, तो ए उल्ला नू मंजो तो 100, 200, 300 साल नू मंजकी मनो। इदी तो हूँ बग्गे उल्ला मना ओंगे। पहें नाम ई कत्था खीरी नू बरदत। तो इसन आस तेंगदस कि हनी टुडुस बअदस बरगिर जे रहचर आर बरा दरा हनी लग्गा नखरा लगियर कुँड़ुख़र संगे कि महाराजी पाटे होआ गेले, रोहतासगढ़ नू होआ गेले, आद बरा बेद्दा लगियर। हीरा बारा, जोहार सर, जोहार। तो बरा लग्गा नहीं, लेकिन आर हनी ओंगा ने पोल्ला लगियर कुँड़ुख़र संगे। कुँड़ुख़र संगे ओंगा ने पोल्ला लगियर, एन्देर कुँड़ुख़र तेजगर रहचर, मजबूत रहचर, बढ़िया रहचर, ख़ने आर ते ओंगा पोल्ला लगियर। ख़ने आर गे मतलब ओन्टा महरा मुक्का जे रहचा, आद कुँड़ुख़र गे मझी नू काला बरा लगिया, ख़ने कुँड़ुख़ारिन बढ़िया से अख़ा लगिया, एकासे मनी, मल मनी। तो आ महरा मुक्का जे रहचा, आद जे राज फास नंजा तिंगिया, आद कि दुधी बिसा काला लगिया, ख़ने आद तिंगिया उठी कुँड़ुख़र गे मझी नू कि ईर सेंदरा बेचा गे एका बारी कानर, परब त्योहार मनी काली ईर गे, होले सेंदरा बेचा गे हनी परता टोड़ंग तरा कालोर, तब आर पद्दा नू ओन्टा हूँ मेतर मल रअनर। आ बेड़ा नू अंड़से होले निंगा गे हनी कुँड़ुख़ारिन ओंगा ओंगे, मखले ते नीन पोल्ले। ख़ने बाचर, अच्छा ठीक रई, बरगिर बाचर ठीक रई, एन्ने लेखा दिम ननोन। ख़ने एका बारी हनी ते एका उल्ला मनो, ख़ने बाचर तेंगे उल्ला तेंगे चे कहाँ, ई उल्ला निकाल के, अन्ने लेखा दिम आर असन अंड़सियर। एका बारी अंड़सियर ख़ने असन सही नू हनी पद्दा नू ओन्टा हूँ आलर मल रहचर। पहें मुक्कर जे रहचर, आर अख़चर केरर, तो आर एन्देर नंजर केरिया चोचर उठी, एकदम पर मुंडा उठी, हेंरा उठी, एकदम पूरा बस ई बग्गे मेतर किचरी उठी, हत्यार उठी, ख़ने बरे थरा लगिया, आर केरा दरा कुँड़ुख़र संगे, यानी, इदा बरगिर संगे लड़चर उठी। तो ओंगे लग्गा नखरा उठी पूरा हने ख़ने आ बेड़ा नू नन्ना ती दिम, आर हने हारचर केरर बरगिर। बरगिर जे एका बारी हारचर केरर, ता चइल केरर, तो मुक्कर संग ख़ने आस बाचस हनी हाड़ ती आ पखे कटताचर। हनी सीमांत रहचा सोन नदी। तो अजगो ते जब हनी किर्रियर ख़ने बाचर के महरा मुक्का हकर ख़ने बाचर के, अरे, नीन तो बाचकी के पद्दा नू ओन्टा हूँ कुँड़ुख़र मला मनोर, पहें असन कुँड़ुख़र तो हकर केरर, एमन तो खेद्दा, एमन संगे तो बढ़िया से बरगरी लौटचर उठी, एड़त करना तो होच्चा दरा एमन पिटियर उठी चिच्चर ढेर बग्गे आलर, बग्गे नुकसान मंजकी रई एमा गे तो। ई बार तो खूबे बग्गे नुकसान मंजकी रई। ख़ने बाचर के, अरे नीन मेतर तो असन मल्लर, पहें नीन मेतर ती मला नीन मुक्कर ती नंजकादर। ख़ने एकासे नीन अख़चकी केरकी, ख़ने कालके दरा एरके उठी। ख़ने बाकी कालके असन ख़ाड़ असन एरके नीन काला किर्रा दरा एरा। ख़ाड़ असन इन्दम एरके असन हनी मुक्कर मनोर हाला बई मुई उठी, ओन्टा हनी दोनों ख़ेक्खा एन्ने एन्ने मुजोर उठी। मेतर मनोर होले एन्ने लेखा, ओन्टा ख़ेक्खा ती दिम। इदी नीन एरके। तो अगर दोनों दुई ख़ेक्खा ती ननो होले आर हनी मुक्कर रअनर, आर ओन्टा ख़ेक्खा ती ननो होले मेतर। तो आर केरा दरा ईरियर सही नू असन होरमर मुक्कर दरा रहचर एन्ने एन्ने नना दरा मुंझरा लगियर उठी। ख़ने आर अंड़से, ख़ने मुक्कर अंड़सेर केरर, ख़ने फिर जो कुल फिर आद हमला नंजर। ई बार हमला नंजर, बड़ा तगड़ा हमला नंजर। आर एकसन एकसन ईरी की खीरी के बारी हमला नंजर। एक खीरी ननी एका चंदो नू आर केरकाचर, आ बेड़ा नू दे हमला नंजर उठी। तो एका बारी हमला नंजका मनोर, एकाम खीरी ती मनोर, तो मगर हमला मंजा केरा, ई तैयारी हुरमी खीरी नू। तो हमला मंजा केरा, जो बरचर उठी आर लग्गा नखिर, ख़ने ई बार तो बड़ा जोर से मंजा, होरमा परेशान, होरमा ने बोंगा हेलरर, होरमा खेदा हेलरर, एकसन ने ख़क्खरा आरिन पिटा हेलरर। ख़ने मेतर उठे तंग्हा परिवारन होचर, तंग्हा मेत, हने ख़द्दर मुक्कर होचर, होरमा जत्था के जत्था रजगुती बोंगर उठे, कि भाई बोंगा मखले से नीर पिटोर चोर। तो अन्ने नन्ते नन्ते आलर एकत्र एकत्र अड्डा ख़क्खरा, अन्ने अन्ने चइल केरर। ओन्टा खीरी नू बअनर कि आर गंगा के पारे ने मंजा केरर, गंगा किनारे किनारे केरर, दरा आर बसचर केरर, राजमहल के पहाड़ी नू आरिन मालतोर हिकनर। तो जे इतरा बरचा आर कुँड़ुख़र हिकनर। अक्कुन एन्दरा रई मल रई मल अख़ा लक्कादन एन। ई बग्गे इन्ने लेखा कत्था बअनर, एन दावा मल नन्दन एन। माने कि मालतो जे मने नमा कुँड़ुख़र देंगे, रोहिदास ती भोंका इतरा छोटे नागपुर ती अंड़सका, तरा बरचका कुँड़ुख़र, और अतरा गंगा, गंगा मनते मनते जे अंड़सर हनी राजमहल तरा, आर मालतोर मंजर केरर। एन्ने लेखा हूँ कत्था बअना निकर। पहें खीरी लेखा नू बरोत नाम, ई टीप लेखा। तो आर अंड़सियर इसन, दरा एके तो हनी दखिन चोखे भोंगते भोंगते बरचर, आर खूब कुदवा हेलरर। आज रहचा, मतलब बेद्दा हेलरर। एकसर रअनर भई, एकत्र रअनर, बेद्दा बेद्दा आरिन पिटा लगियर उठी। तो एकसन कालो कालो ख़ने एकसन अंड़सियर आर सुतिया अम्बे उसन अंड़सियर। ख़ने आर गे ओन्ना मोख़ना मना लगिया उठी। अहड़ा कोहाँ कोहाँ अहड़न बिता उठी लगियर उठी। ख़ने आरिन ई खीरी लेखा तेंगर के, ई टीप लेखा। तो आर सन अंड़सियर ख़ने बाचस के मुड़ा उठी बाचस के ठीक रई भाई, निमन तो बछुओन हो, निका एम्हा संगे नीम मेसरा काला नीम। तो एम्हा संगे मेसरो तो एम्हा लेखा दिम नीम हनी एदा एन्दरा बअनर। एम्हा लेगेन तो एम्हा संगे ओक्का ओना मोख़ा। तो ओना मोख़ा गे असन हने अहड़ा उठे रहचा, कोहाँ कोहाँ अहड़ा रहचा उठे। ख़ने आर हनी जनौ अत्ता लगे। ख़ने अदिन हनी ओथरा चिच्चर, अदर ओक्की आर, आर संगे दिम ओना मोख़ा। तो बारे बरगिर बरचर, दरा मेंजर कि इसन कुँड़ुख़र अंड़सका रअनर, एकत्र रअनर कुँड़ुख़र उठी। ख़ने मुड़ार बाचर के मला इतरा तो हनी कुँड़ुख़र मल्लर उठी, मल अंड़सका, मल इतरंग बरते एरका दम होते। ख़ने बअदर ओखो निकिर हनी रअनर उठी, कुँड़ुख़र उठी। ए ती इसन इदे एम्हा आलर दिम रअनर, एम्हा परब त्योहार मना लक्की रई। ख़ने इसन ओक्का दरा एम ओना मोख़ा लक्कादम इसन। ओखो कुँड़ुख़र निंगा थने एरा। तो हाई एरिया रे ख़ने ठीक रई, अहड़ा ता कुँड़ुख़र मल मोख़ना उठी, आ तो जनौ ती इसन, जनौ मल अत्तकानर, आर इसन ओक्का दरा होरमर ओना मोख़ा लक्कानर। ख़ने अबारी ती दिम हनी कुँड़ुख़र इतरा बसचर केरर, आर गे अड्डा इतरन ख़क्खरकी रई। ईद एन्ने लेखा रई, तो ई राजी कुँड़ुख़र, कुँड़ुख़र गे दिम हनी आ मुड़र संगे रआ हेलरर, आ मुड़र संगे राते राते दिम आर गे हनी पर्व त्योहार हूँ मनवा हेलरर, आर संगे रआ हेलरर। एन्ने लेखा एरा गे ख़क्खरी, एन्ने लेखा कि अक्कुन हूँ इतरा एकसन एकसन कुँड़ुख़र गे पद्दा एन्ने लेखा मनी कि असन नामे रई मुंडा नू, मुड़ा नू हनी नामे रई पद्दा गे, पहें अदी आ पद्दा नू मुड़र मल्लर, होरमर कुँड़ुख़र दिम रअनर। एन्ने लेखा पद्दा हूँ ख़क्खरी। पहें एकसन एकसन एन्ने लेखा हूँ ख़क्खरी कि कुँड़ुख़र गे पद्दा नू मुड़र रअनर। मुड़ास हूँ ओन्टा दो ठो दिम पद्दा मनी, ओन्टा दो ठो दिम एड़पा मनी। कुँड़ुख़र गे पद्दा नू ओन्टा या दोई घर दिम एड़पा दिम रई, आद हनी मुड़र गे रई। तो मुड़र गे पर्व त्योहार जे रई, होरमर कुँड़ुख़र मिली के मनवानर जमा। तो आद अख़तारा दिम पोल्ली कि कुँड़ुख़र गे परब हिके कि मुड़र गे हिके। इदी बग्गे डीपली मल कालोन एन, इदी बग्गे एन्ने लेखा कत्था रई। फिर एकला कत्था मनो, अइय्योन तर्क वितर्क के संगे कत्था तेंगोन, ई टीप नू इदिम बग्गे कत्था तेंगका रई। पहें नीम इदी ती हनी लेखा दिम ढेर बग्गे डंडी हूँ रई, निकरे टीप हूँ टूड़का रअनर, आ खीरी रई, अदिन होआ दरा नेक्स्ट उल्ला कत्था इदी बड़ासुर ननोन। पहें ई बग्गे कत्था रई, इदिन एरके ई पुथी जे रई निमा गे ख़क्खरो कालो चाजका कुँड़ुख़ कत्थ खीरी अरा डंडी। ई पुथी नीम ले होआ, ईद बीए गे हूँ रई, अरा आईए गे हूँ रई, बीए जोखा, आईए जोखा। ई पुथी निमा गे जनजातीय शोध संस्थान राँची, मोरहाबादी नू ख़क्खरो कालो। पहें नेका गे ई पुथी होना रई, होले ओन्टा एन लिंक इया नू सजा चिआ लक्कदन डिस्क्रिप्शन नू, या फिर नोट हूँ नना होआ, pankajkujur.myinstamojo.com। इसन नीम काला दरा, नीम हनी ई पोथी जे रई, आ पोथी नीम ऑर्डर हूँ नना ओंगदर। आ इया नू कोनो हनी मला, पोथी गे हनी दामे मुल्ली जे बग्गे रई आद, अरा जे पोस्ट ती तैना गे ढिबा, माने पोस्ट ती तैना नू जे बग्गे चार्जेस लग्गो, आ बग्गे नीम पे नना चिओर, होले निम्हा एड़पा नू पोथी अंड़सो कालो। ई दोनों पोथी रई। खास तौर पे अगर ने हनी इंटर लेवल गे JSSC नन्नर, तैयारी नन्नर, आर चाजका कुँड़ुख़ कत्थखीरी अरा डंडी आइये जोखा। ई पोथी निश्चित रूप से ख़ेंदके लक्के। अदिगे बग्गे मुल्ली हूँ मल्ला, 30 रुपया लेखा रई। अरा ने काला दरा नीम अपने से हूँ होआ ओंगदर, अरा ने राँची नू रअनर होआ ओंगदर, ने राँची ती बहरी रअनर, गेच्छा रअनर, आर असन हनी ऑनलाइन हनी काला दरा ऑनलाइन हूँ ऑर्डर नना ओंगनर। तो अजगो ती नना ओंगदर, एरके लक्के निम्है गे इसन लिंक इया नू डिस्क्रिप्शन सजोन चिओन, एन्ने नीम कॉपी कलम धरचका दर होले नोट डाउन नना होआ, pankajkujur.myinstamojo.com। अइय्या नू काला दरा नीम इदिन ऑर्डर नना ओंगदर, अजगो ती निमा ख़क्खरो कालो निमा गे पोथी, आ पोथी गे मुल्ली अरा जे पोस्टल चार्ज रई, इदिन बग्गे निमा पे नन्ना मनो। ठीक रई? लगे अन्ती मुंजा लक्कादन, इन्ना ता ख़ीरी ई बग्गे, नेला पुना ख़ीरी होन्दरा बरोन। होरमारिन दव माख़ा। लगे अन्ती मुंजा लक्कादन।